लाल चूड़िया वाली कोई घर मेरे भी लाओ, मैं कुंवारा कब तक बैठू, बैंड मेरा बजवाओ। आ भैया। हाँ। हमनी के बियाहवा ना होतो? हमनी के? हाँ। हमनी के तो पता ना, लेकिन तोर तो ना होए वाला हो भाई। काहे ना होते? कौची कमाई रे? कलेक्टर ही तू रे, इंस्पेक्टर ही कि डॉक्टर ही, कौची इंजीनियर है ही कि तोरा बियाह होतो? तो खाली डॉक्टर है, कलेक्टर है, इंस्पेक्टर है, इंजीनियर के बियाह होते, हमनी के ना होते बियाह? जी ना। काहे? काहे तू बैचलर ही, एके गो ऐसा ना रहे जेकर बियाह ना हो सका है, बैचलर हो में बेरोजगार है। ये क्या बोल रहे हैं आप? बेरोजगार हैं तो बियाह नहीं होगा हमको? ना जी, बियाह कहाँ से हो जी? तू के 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 दे तू रे ले ले की तोरा हैं बेरोजगार के शादी हो गई रे? बेरोजगार के के के, के कर शादी होले बेरोजगार के? जाके देखो, जाके लल्ला के गांव पर बियाह हो गेल, हो गेले, ओकर नौकरियो ना हले ओकर। अरे तो लल्ला के रोजगार ना हले, लेकिन रुपया हले ना रे, पैसा हले ना रे। रुपया पैसा हले, चल ठीक है, लल्ला के हले रुपया पैसा। हाँ। बिठना के कैसे हो गेले बियाह? अरे बिठना के मान ले ही कि रोजगारो ना हले, रुपयो ना हले, ठीक सकल हले ना तोरा ओहू ना। सकल हमर ना है तो फिर चुनुआ कैसे बियाह हो गेले? अरे चुनुआ के पास मान ले कि रोजगार ना हले, पैसा ना हले, सकल ना हले, लेकिन अकल हले ना, तोरा पास ओहू ना हल। उ अकल से खेल के, बुद्धि से खेल के बियाह कर लीस। तो रखुआ के कैसे हो गेले बियाह? रखुआ के छोड़ ना, तू बिठला के देख ना, बिठला के बियाह कैसे हो गेले? कहे कौरा पास तो अकलो ना हले, सकलो ना हले, रुपयो ना हले, कौड़ियो ना हले, हैं रोजगारो ना हले, लेकिन ओकरा पास हले किस्मत, जेकरा में रगड़ल हो तोर बियाह होथिन इनका। कमाना ना धमाना लड़की खोज रहा है। तो माने कि ना कमाए तो ना बियाह होते है ना? ना जी, ये ना कि कुछ पढ़ूं लिखूं, कुछ निकालूं, रोजगार लूं, कौची के तैयारी तू करते रहा? कुछ निकाल, कुछ ले नौकरी त ना बियाह हो तू हो। ऐसे अरे के दे तू बियाह? एक साल से तैयारी करते लिए, तो तैयारी करते करते मन ना लगे, लगा बियाह कर लिए। है ना, तो बियाह कर लिए तैयारी करते करते। तोरा मन तैयारी करना तपस्या है रे कि मजा है कि तू बियाहो कर ले, तैयारियों करमी? लिव इन रिलेशनशिप सुनली हली, प्रिपरेशन इन रिलेशनशिप तो हम पहली बार सुनी थी। कहा ना हो सकले? अगर इतना बढ़िया लड़की अगर कोई मिल जाता लेता। के मिलतो तोरा? तोरा तो पास ना अकल हो, ना शकल हो, ना किस्मत हो, ना रोजगार हो, कुछ तो ना, अपना पैसा ना कौड़ी, तो तोरा तो बता दिल गयो। ना एगो लड़की हवा हमरा इमोजी भेजा हवा दिल के। वो तो हमरो भेजा है। कौची नाम हवा तोरा वाली? पल्लवी नाम। और सरनेम कौची हवा? मिश्रा। और कहाँ करे वाली हवा? जहानाबाद। ओकर बाबू के नाम हो राकेश दुबे। तू कहीं जाना ओकरा? हैं? तू कहीं जाना ओकरा? हमारा दिल भेजा है, उसे जाना ही है। का का होलो? वो तोरा दिल भेजा है? हाँ। वो हमरा दिल भेजा है। वही छोड़ी? वही छोड़ ना, उ तोर भाबू हवा। भाबू है? हाँ। अच्छा ठीक हो रहा, कह देवी कि दिलवा पर जो है अचरा ओढ़ के भेज देते हैं अभी। अरे हाँ तो अरे वो हमरा से प्यार करे है। पागल ही रे, प्यार उआर ना करा, तोरा भटका रहलो है, तोरा लक्ष्य से भटका रहलो है, यही में तो तोरा से कुछ ना निकल रहलो है। तू दिल तो दिल के अदला बदली कर रही है, तोरा अदला बदली करना चाहिए अखनी गेस्ट पेपर के नोट के प्रीवियस ईयर क्वेश्चन के, तो तू दिल के अदला बदली कर रही है। कहा ही नौकरी ना लग रही? अरे लक्ष्य एगो जगह टिके भी त ना लगती निशाना है। तू सुग्गो देख रही है, तूने मैनो देख रही है, तू तोतो देख रही है, कौओ देख रही है, हंस भी देख रही है, हैं? और निशाना लगा रही है मछली पर, तो मछली के आंख में कभी लगते तीर हो? ऐसा अर्जुन के द्रौपदी कहाँ मिला? तो तैयारी कर दे तो ही है अभी आरआरबी के। और आरआरबी का तैयारी है ही तो तैयारी तो बदल जाओ। कभी और आरआरबी का तैयारी कर रहे हैं, कभी तो रेलवे का तैयारी कर रहे हैं, कभी कुछ के कभी कुछ के, पिछला बार दरोगा के तैयारी कर रहे हैं। तो दरोगा की तैयारी करते ले ओकरा खाली सिंघम देख ले। वाह वाह बेटा, सिंघम देख ले, तो अभी और आरआरबी का तैयारी करेगा, बर्निंग ट्रेन देख लेना है। हाँ। अच्छा लोग हैं? हाँ। हाँ। भगवान अच्छा गेल क्योंकि तू सनी लियोना के फिल्म ना देख लेना तो पता ना तू कौची के तैयारी करता है, कौची के फॉर्म भरता है। ये क्या बोल रहे हैं आप? वही जो सुन रहे हैं आप। अरे मेहनत कर रहे जो है, मेहनत कर रहे हैं ना, पढ़े हैं लिखे हैं ये ना, तो जो है तो गलती सलती बना के चला हूँ हम ही। गलती लिखे से के कौची बने हम हैं, लिखे के कितना तो लिख दे हमें पूछो। यदि ये फॉर्म में कल भरते रहे हैं इतना मनी, एक फॉर्म कहाँ भरे हैं? कभी एसएसबी भरे हैं, कभी कुछ भरे हैं, एक जगह पर कहाँ नहीं टिके हैं, ये बताओ। अरे तो हम भरे आरआरबी के तबले निकल जाए उन्हें एसएससी के फॉर्म ओकरा में ढेर वैकेंसी रहे तल वाला जाए, हमें लगे एसएससी वाला भर देबे तो वहां हो जते। एसएससी वाला देवे आवे देने चपरासी वाला निकल जाए ढेर सारा, तो लगे चपरासी में सवाल कम थोड़ा लेवल के पूछते तो ओकरा दे देंगे। तो ना एन्ने होवे ना ओन्ने होवे, अलबला के रख जाई। फॉर्म भरे से नौकरी ना ना मिला है, वहां जाके एग्जाम में सही सही आंसर लिख के अइला पर नौकरी मिला है, नंबर आवा है तो सिलेक्शन होवा है। तो तोरा तो पढ़े खाली झुकनी बरा हो। एक दो दिन के बतिया लेकर तू खाली कहोगे पढ़े करी झुकनी भरा है। उ दिन में चावल खा ले लिए भरदम। तो जाने है कि विद्यार्थी के 5 गो लक्षण कौची होवा है? सब हम जाने हैं विद्यार्थी के लक्षण। बताही जरी। काक चेष्टा बको ध्यानम स्वान निंद्रा तथा वचा अल्पहारी गृह त्यागी विद्यार्थी च पंच लक्षण हम जाने में न करे हम। लेकिन तोर लक्षण कुछ और हाव। कौची है? तोर लक्षण घर में पड़ल रही है गृह त्यागी के जगह। अच्छे। अल्पहारी के जगह ठास भोजन और स्वान निद्रा के जगह चाप निद्रा लेही तू। कुछो कुछो खाली नौकरी निकलता कुछो कुछो सही तो कह रही हो। फिर कहानी की रिजर्वेशन में छाट गला है, रिजर्वेशन हटा देना चाहिए, नौकरी नहीं मिला है, यह नहीं मिला है, पढ़ना नहीं लिखना ही, और देवी सरकार पर दो सरकार तो कह रहा है कि बाप पैदा कर कुछ दल को नौकरी रे। ये क्या बोल रहे हैं आप? मतलब कि बाप पैदो करे हमरा और बापे हमरा नौकरियों देवे? तो हम बोली थी आए क्या बोलल के जे नेताजी कहलथिन लखीसराय में जे हम तोरा बतवा रहियो है। नेतवन तो दिमाग से पैदल हवा सब ओकर चलते बियाह न होते हमरा। बियाह तो ओकर चलते न हो रहे, तो तू दूसरा के दोष दे रही है, तोरा चलते तो बियाह न हो रहे। पढ़वी ना लिखवा ही ना तो कहां से हो तू बियाह? पढ़ लिख भाई, वाह जरी मेहनत का, जरी जरी रात रात भर जाग ही, जरी नोट्स बनाही, याद करही। कौची के कितना तक पढ़नी है बताओ? ग्रेजुएशन कर लेगी ना। कौची से ग्रेजुएशन करनी है? फिजिक्स से। फिजिक्स से ग्रेजुएशन करनी है? हाँ। तो फिजिक्स से ग्रेजुएशन करनी है तक कोचिंग वाले इंटरव्यू इंटरव्यू दे ही। ढेर स्कूल है जहाँ फिजिक्स से टीचर के जरूरी है, पढ़ा ही ना तो अपन कोचिंग खोल ही। देखी तो पटना में एक से एक फिजिक्स से कोचिंग खोल खोल के सब करोड़पति बनल हथिन। तो उतना इंटेलिजेंट ना नहीं जी। कर लेली खाली आओ का तब भोथर है दिमागवा तो का करियो, ओकरा में रगाड़ कुछ हो कि घीस की चमक जाओ। तो लड़कियां भी हम यही चल जो कहती हो कि बियाहवा हो चले ठीक रहता ना ले। बियाहवा, अच्छा बियाहवा हो से दिमागवा घिसा जाए है ना। अरे जैसे बियाह हो जाते घर में आज दिन लड़कियां ना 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 हम समझ रही तू का कहल चाह रही है, समझ रही है। और तिया ना के दिमागवा चाट जाथिन तो दिमागवा चाट जथिन तो जांगवा साफ हो जेती है ना। दिमाग लगा रही है तू, दिमाग चली दो तो समझ। लेकिन सुन हम जो दिमाग दही वजह सुन बोला मोदी जी कहलथिन से पकौड़ा तारेला थी। हाँ। उना दे तू रोजगार पहले ही कह दल तुनके आत्मनिर्भर बन। अच्छा। हाँ ठीक है, तो तू आत्मनिर्भर बन। कैसे? तोरा सिंघाड़ा अच्छा बो बनावे। हाँ। सिंघाड़ा बनाओ आ देख सूरजमुखी उपजेबू हम अपन खेत में। हाँ। सूरजमुखी के तेल सनफ्लावर मैरी गोल्ड ऑयल ला के देबू तोरा, तेल हम ही देबा। सरसों लगेबू सरसों तेल हम ही देबा। चिनिया बादाम लगेबू चिनिया बादाम हम ही देबा। आलू लगेबू आलू हम ही देबा। ठीक है। बाकी तू समोसा तल तल के बेच, एक तुरिया समोसा किंग बनल जीते दोनों। ठीक है। हाँ। समोसा किंग। हाँ। समोसा किंग युगल, समोसा किंग भी। हाँ। पूरा देश में समोसा हल्दीराम नियन ट्रांसफर कर लेते। हाँ। ठीक है। हाँ। हो गई रोजगार। हाँ। अरे तू रोजगार अकेले ही ना रखबी, बाकी 10 लोग के दे में ही। अच्छे है ना। हाँ। दे ताली। हाँ। एरा पर देना हाली रे दिमागवा लग रहा बहुत तोरा रुक लग लाओ घीस दे, घीस दे रे तेज होली मारे। अरे हमरा अरे हम हो लेते। अरे होली।